वीडियो सिर्फ मनोरंजन खातिर बनावे नहीं, वीडियो देखी और एंजॉय करी। अगर अपने इस चैनल पर नया बारी तो मजा प्लेटफॉर्म के सब्सक्राइब करी और बेल आइकन दबाना ना भूली। नहीं रहे में भतार जिया रे बहुत पर जाके बेचे फुलावा ना चौक पर। नहीं रह में भतार चियर बौक पर आ जाके बेचो फुलावना चौक पर। रे चियर बौक भतार पर न रहबे, जब तू फुलावने बेचबे तो चौक पर बेचल जरूरी बा। तोहर फुलावना तो किन्हो बिका सकले। तू एक बार खाली ऑर्डर दे ना, यहाँ तो लइका सके लाइन लगा रही तो फुलावना किनेला। चौक पर का जरूरी रहे बेचला से? तू गाँव में बेच सकलस। कोनो जरूरी नहीं कि तू चौके पर तो कस्टमर है। तोहर फुलावना के जे कस्टमर बा ना, बहुत कस्टमर बा, लाइन लागल बा। लाइन तो फुलौना खत्म हो, दूगो फुलौने बा या लाइन लागल बा। चौक पर गेला के का जरूरी? तू घर से तू अपना फुलौना बेच सकते। एगो पोस्टर लिखवा के खाली दीवार पर चिपका दे, फुलौना यहाँ मिल रहा है। फुलौना ला तो लइका से लाइन लगा रही तोहर फुलौना ला। जिंदगी हमारे बर्बाद होता इससे रहब नहीं मुंह बौक पर। जिंदगी हमर बर्बाद होता असुरहम नहीं मुंह बौक पर। रे तू ना रह, दू चार गो गधा रख ले। मुंह बौक पर तू काहे ला रहबे? दू चार हाली गधा रख ले, दू चार गो, तोहर जिंदगी आबाद करी। आ चौक पर फुलौना बेचबे करबे, तोहर गधा साथे साथे रही तो जिंदगी आबाद करी। आबादो करी स्वर्ग में। जब गधा चढ़ी नु तो स्वर्ग में तोहे ले जाई। गधा रख ले दू चार गो तो जिंदगी कहला बर्बाद करबे वो मुंह बहू के साथे रहला रह के। दू चार गो तू गधा रख ले, का दिक्कत? तुम्हारे नई हर के यारबा कलम बेचे, नई हर के यारबा कलम बेचे। नैहर के यारवा कलम बेचे? अरे जो तोहर नैहर के यार बा ओकरा लंग कलम बा त कलमे ना बेची। उ कहाँ से फुलौना बेची? तोहरा लंग फुलौना बा, तू फुलौना बेचा। आ तोहरा यार के ओने कलम बेचे त का दिक्कत? तू फुलौना बेचा गांव में या चौक पर, आ तोहर यार कलम बेची। ओकरा लंग कलम बा त कलमे न बेची। तोहरा लंग फुलौना बा, तू फुलौना बेचा, का दिक्कत?